अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। चंदन डीजे, रंदन डीजे रिमिक्स, रामबन। मोबाइल नंबर 76 32 87 04 85। पिया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। सैया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। आवेला जब घरे लगेला रोज करे, न कहियो पास सुतेला, न कहियो पास सुतेला। राजा हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। सैया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। आवेला जब घरे लगेला तू करे, न कहियो पास सुतेला, न कहियो पास सुतेला। पिया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। पिया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। चंदन डीजे रामबन। डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें। सवकिनिया के रजऊ रखल बार बहरवा हो, बहरवा हो। हाँ लोरा से भरल लहंगा साड़ी, उठे भीतरी लहरवा हो, लहरवा हो। हर पिले रोजी से जब पसंद खोजी, नय को दिन फोन करेला, नय को दिन फोन करेला। राजा हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। पिया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। चंदन डीजे मोबाइल नंबर 76 32 87 04 85 2020। डीजे मिक्सिंग सीखने के लिए संपर्क करें। सधीर जमू कुंड मनी आई गईले घरवा हो, घरवा हो, घरवा। हाँ धड़कन धनंजय सोची सोची लागे बड़ी डरवा हो, डरवा हो। सपनों में राजा एको बेरिया न हमके याद करेला, न हमके याद करेला। पिया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। सैया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। आवेला जब घरे लगेला रोज करे, न कहियो पास सुतेला, न कहियो पास सुतेला। राजा हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त करेला। सैया हो परदेश में कैसे डोजर जबरदस्त